जा तनी एग्जाम देवे एग्जाम दे के आवता ही नु तो हमार बियाहवा करा दी हो। एगो साइकिल रउआ दे देवे के। हाँ ये तो यहाँ कहता नहीं उचित नहीं खेला बियाह करही के नहीं खे बियाह करही के नहीं खे रुका जा ना ठीक बना होई बियाह जाता वैसन कहां देखली भाग जो भाग भाग। ले फुलगिनिया ले नहीं कुछ खा ले। अच्छा ये बताओ हमके कभी धोखा तो ना देब। फुलगिनिया सूरज अपन रोशनी छोड़ सकता, चांद अपन चमक छोड़ सकता, बट ई छेदना तोर साथ कबो ना छोड़ी। अब जाके तनी राहत मिलल, तूहू आराम कर ल आ तनी देर हमहू आराम कर ले तनी। हे भगवान तू ही बताओ 5-5 गो बेटी दे दिलो, एगो बेटी के बियाह करे में हमारा होई दशा भइल बा। हमरा ऐसा गरीब आदमी कहाँ से रुपया पैसा लिया इतना। ई दहेज प्रथा के आग पता ना कहिया बुझी। चाची चाची के हो हमारा फुलगनिया के देखलू हो ना ए बाबूआ उ तो ना भेटाइली हो। देखो ना भोरही से कहाँ तू निकल दिया घरे हिला ही नहीं खे ना एने नहीं खे आइल। ठीक बा आई उठता बुढ़ापा में रे छेदना छेदना आज कहने वाले रे। अरे ससुरा ही तो इतना नाक में दम पढ़ैले लिखैले कौन फायदा कि ससुरा घर में रहते नहीं खे। आज आवो तहार ना हड्डी पसली एक कदनी तो फिर तू कहियो। अरे छेदना के देख ले ना देखे तो सर के न गोल होई। याद काहे बारे रे ससुरा ते नहीं 12 बजे से उ बगाइल बाटे का जाने कहाँ गइल कहाँ ना बुझाता। हम ये जाता नहीं ए सरवा कहाँ गइल बा एक थाहे नहीं के। रे मोटका छेदना के देख ले हे तोनी के दोनों बाप बेटा भंडुए बड़ा दहेज मांगत लोग लेके भाग गई लड़की के देखनी हम। भाग साला भाग गइल खोज लो जा देखियो जा पूछो जा जो जा जा। अरे दादा भाग गइल कादू रे बहन चोदावा बड़ा धोखा कइलो सारा दहेज पिटवा देलक हो दादा। रुक जा माधर चोदऊ अगर बेटा देबो तो तार हड्डी गुडी तुरवा देबो। ए फुलगनिया एकनी के तो कोनो काम धंधा होइल ही नहीं खे। बतावा है साँझ बेरा हो गल अभी लोग पता नहीं खे कहाँ बिया। एगो काम कर जा फ्रेश होके आव आ चलल जा तनी घूम के आवल जा। ठीक बा भैया 2 आइसक्रीम देना। कौन गोल का 5 रुपया हाँ गोल का पैसा पैसा दे तनी जल्दी दम दे कर आए फुलगनिया आज मजा आ गई। हाँ हमरा कोनो काम धंधा तो मिलत नहीं खे आ सब पैसा जौन चुरा के ले आई रहनी सन उ तो खत्म हो गईल। ए फुलगनिया अब तूहे उपाय कोनो लगाओ ना। अच्छा कौन उपाय लगावा तनी। हाँ हाँ लगाओ। का हो ई काम ठीक कइल हो का भइलो हैं का भइलो जे बतिया हमरा से पूछता रहो हमरा से तू पूछता रहो। मर्दे एगो बेटी नहीं के मिलत हमर ओही बेरा से टेंशन भइल बा। मिली कहाँ से भगवा दे लड़का के हमरा संगे कहत बेटी नहीं के हमार मिलत। तू हमरा बेटा भले आदमी खानी छोड़ दो तू हमरा ना तो जुलुम के घर में सुनो ए तू बात सुनो तुहार बेटा हमरा बेटी के लेके भागल बा तारा के छोड़ेम ना। रे तेरा दहेज ना देवे तो रहे तो ते कह देते चल ना मुआ देवे तो चल विधायक जी के लगे चल चल विधायक करे विधायक जी देखी जे बात से का हमरा लड़का के भागवा देला अपना बेटी के संग। ए तोर बेटा लेके भागल हमरा बेटी के बात याद रखते हम हमार लगे भागल बा। बताओ साला ते तोरा का छोड़ेम ना।
रे बेटी पे तोरा विधायक जी ये करे करला होता है का करे आइल बड़ा सन जा सन अपन घर पंचायती काले बिटोले बड़ा एकरे ना दे अगर लगत है तो हमरा से कह ले के भगले दहेज के लालच बाप बेटा के भगवा देले तोरा के रुक जा। अच्छा रुकी बाबूजी के लगे फोन करता नहीं। अरे ना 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 फोन मत करी हो, ए मत करो ना। हेलो हाँ बाबूजी। कहां बड़े रहते हैं? एकरा के माना कोई नहीं है कि घरे फोन मत कर, अब पकड़ाइए नु तो ते ही जानी है। बाबूजी हमके माफ कर दी, हमरा पास कुछ न बा। ते काहे भगले ओकरा संगे बताओ त बड़ा पंचायती बैठल बा आए तोरा चलते हमर नाम डूब गए, इतना नाम रहल है गांव में कि नाम हमर डुबा के रख देले पूरा। बाबूजी हम जौन कदम उठैनी ओकरा खातिर हमके माफ कर दी। बाबूजी हमने के लगे कुछ खाए पिए के नहीं, एकदम जीवन दुश्वार हो गइल बा। बाबूजी कहां बड़ा सतानी बताओ। बाबूजी हमनी मोतिहारी बानी। ठीक बा वहां रुक, कहीं मत जाइए, हम आवतनी। ठीक। बाबूजी हो दे आ गइलन। प्रणाम ससुर जी। अरे सरबा तोरा बाप के हम का बिगड़ले रहनी ले जे हमरा फूल जैसन बेटी के तेले के भगले, समाज में हमर नाम कटवा के रख देले। फुलगनिया हमरा लाड़ प्यार में कौन कमी रहे जेते ई कदम उठा ली हले। बाबूजी हमके माफ कर दो। छोड़ छोड़ी घड़ियाली आंसू, जौन चहले तवन कैले, हैं जौन चहले तवन कैले। एक बेर कहले रहते तो तोरा के समझी बना देती, हैं अरे तोरा ना दे अगर है दहेज मत देते। चले छदना ना बाबूजी, हमनी के जिए के कसम खैले बाई सो, हम फुलगनवा के छोड़ के ना जाए। रे ससुरा कहिया मरवाई बे, हैं साला एकरा से बढ़िया लड़की तोरा के हम खोज के दे। साला 25,000 30,000 50,000 में बियाह होखेला, ई पैसा नहीं खेते तो बियाह करी। हम एकरा से प्यार कइले बानी बाबूजी है। बाबूजी जौन गलती भल तन माफ कर। अच्छा जाए दी समझी दी, जौन भइल तौन भइल, लइके नुवाड़ा से गलती हो गल बैकनी से ये एक्सेप्ट कर ली, मान ली। अरे जौन चहले तौन कइले हमरा मंजूर नहीं थे, तो ले जो अपन मलामत पैर पड़त नहीं ना। अब मान जाई, अब मान जाई ना ना ना। देखी समझी लइका संभाल से गलती हो गइल बा, अपन रउआ हम उतना गरीब गुरबा बानी उतना नहीं की दे सकत, लेकिन कुछ दे देम जरूर होगा। ड्रामा कइला से काम ना चली। देबे 50,000 दे जल्दी दे। रउआ के रुपया देनी 50,000। चलिए अब एक्सेप्ट कर ली, गले मिली। रउआ अपने बेटा के हाथ दी। लो ये तो चाहे तो जा सा